अरे राजा ओ राजा अरे बप्पारे कौन पहाड़ टूट गए हमके छोड़ के तू पराए गईला। बतावा तब घरवा कैसे बजी बाजाए राजा। अरे भौजी का भइल? काहे ऐसे उदास बैठल हो? काहे रोवत हो? का भइल? का कहीं तो के हम कैसे बताइए बबुआ। बतावा भी सालों भर ना शादी के भइल तहार। यही से न रोवतनी। काहे भैया नहीं खे तो से बतियावत? आ नहीं टीका कोइले बाड़ू न सिंदूर पहनले बाड़ू। आय का तोहरा प्रॉब्लम बाटे? एकदम लगाता कि भूतहीन बनल बाड़ू। आय ई बतावा सेनूर बिंदी काजर देखे वाला जब ऐजा नहीं खन तो ई कुल कर के हम तारा के देखाई का। का भइल भौजी? काहे ऐसे रोवत रू? बड़ा हमार मुंह लागत न। सुना बोलो के करा पर काजल बोला ये देवर बबुआ। का भइल बताओ हमरा। देखा तू मत रोइहा मई के रोए दा। हमरो रोई ना आवत भौजी। के करा पर काजल करी के करा पे पूना राजा हमर पूना कोइले। के करा पे पूना राजा हमर पूना गइले। के करा पे पूना राजा हमर पूना गइले। चुप रह जाए तो मत रो। दुख बा बतावा त अब भाई सालों भर नइखन बोल बियाह भइले हमरा से दूरी बनौले बड़ा। बतावा हम कैसे रहो। हमहू के तो ये लागता भैया का बड़ा दोस्त न बा। आय के करा पर काजल करी के करा पे पूना राजा हमर पूना गइले। हमरा के देखे दुखवा दूना राजा हमर पूना गइले। तो सुन भौजी बोला दतुना छिपोरा बुझोती बाहर ना कमई है। सुनो छोट की भौजाई बाहर ना कमाई है। सुनो छोट की भौजाई बाहर ना कमाई है। सुनो छोट की भौजाई। ए भौजी बोला बबुआ। इतना मत उदास हो का, हमरा अच्छा नहीं खिलागो। अब अच्छा कैसे लगी बतावा तो। दतुना छिपोरा बुझोती बाहर ना कमई है। सुनो छोट की भौजाई कहवा से पाउडर की नाई। सुनो छोट की भौजाई चुप हो जाओ भौजी, चुप हो जाओ। जाए दे भौजी। देखा ए देवर बबुआ बोला हमरा के पाउडर लोठ लाली ना चाहिए। हमरा बदे तो हमार पाउडर लोठ लाली हुए न बना। वो हमरा आँखी के सोझा रहे बस। हमरा के और कुछ ना चाहिए। अच्छा भौजी बतावा, अगर उ ना कमई तो का खइबू बतावा। आय सुना बोला रोजे रोजे खोजी लादू वलिया
पे आई के हो पियावा पे दर्दी गोइले असरा धराई के हो पियावा पे दर्द गइले असरा धराई के पियावा पे दर्द गइले असरा धराई के जानत रहे देवर बबुआ बोला भौजी। कहले रहो कि बस 2 महीना में चल आई धीरे धीरे 12 महीना बीत गई कहू गो लड़कियों लड़का हो गई हो तो तनी वो सब में अझुराई रही। हाँ भौजी सही न कहतरू। हाँ हम तोहर पूरा दुख के समझतनी। ठीक है बात समझत रहता रोजे रोजे खोजी लादू वरिया पे आई के पियावा पे दर्दी गोइले असरा धराई के हौरी जानेला बोला घरवा दुआरे हमरा घरवा दुआरे हमार लागत सुना राजा हमार पूना हो गइले घरवा दुआरे हमरा लागत सुना राजा हमर पूना गइले हमरा के देखे दुखवा दूना राजा हमर पूना हो गइले ए भौजी सही बतावत है ना ए बबुआ बोला अब हमरा से बर्दाश्त ना होता। हाँ ए फेंको एक पुड़िया कहीं जोर मिले तो लिया के हमरा के दे देता ना हो मत कहू भौजी ऐसे ना वो मर गए ए राजकुमार तू ऐसे कभी तो हम और रोवे लगो लिया रे बचवा पहले जोर का सुइया देवा दे ना भौजी ऐसे अब मत हमरा से कह। बर्दाश्त ना होता। तो सुना भौजी बोला अब बुझ मजबूरी बाड़े उहो मजबूरा हो अब पेटवे के कारण गइलन सबका से दूर हो ई तो बात सही है कहत रहे बबुआ यहाँ तो हमार ध्याने ना गई है जैसे हम यहाँ तड़पत बानी नु और सही उनहु तड़पत हुई हम जानत नहीं। तो इतना समझ जा भौजी काहे इतना तब तू तकलीफ में बाड़ू। ए बबुआ ए फेकू भैया सुभाष भैया हो अरे तनी समझावा हो इनहु के अरे बर्दाश्त करे भौजी बुझ मजबूरी बाड़े उहो मजबूरा हो अब पेटवे के कारण गइले सबका से दूर हो। ए भौजी बोला और सुनो बोला ना कइले रहलन फोन खर्चा तोहरो के आई सुनो छोट की भौजाई कइले रहलन फोन खर्चा तोहरो के आई
सुनो छोटो की भौजाई कहवा से पाउडर की नाई सुनो छोटो की भौजाई हमरा के देके दुखवा दूना राजा हमर पूना गइले आ कहवा से पाउडर की नाई सुनो छोटो की भौजाई हमरा के देके दुखवा दूना राजा हमर पूना गइले आ कहवा से पाउडर की नाई सुनो छोटो की भौजाई चुप रह भौजी चाहते भैया के देखबे फोन लगावत तनी।